पठानकोट पुलिस की ओर से नरोड जमल सिंह इलाके में पड़ते रावी दरिया में बीती रात की गई छापेमारी छापेमारी दौरान नजायज माइनिंग करते हुए पर पोकलेट मशीन व चार, चार लोगों को किया गया काबू लगातार हो रही नजायज माइनिंग पर पुलिस कस रही है शिकंजा पुलिस ने मामला दर्ज कर शुरू की कार्रवाई एसएसपी पठानकोट दिलजिंदर सिंह ढिलो की रहनुमाई में की गई कार्रवाई पंजाब सरकार की ओर से नजायज माइनिंग रोकने के चाहे दावे किए जा रहे हैं पर फिर भी माइनिंग माफिया रात के अंधेरे में माइनिंग करने से पीछे नहीं हट रहा जिस पर पठानकोट पुलिस की ओर से भी काफी सख्ती दिखाई जा रही है ऐसा एक मामला जिला पठानकोट में पड़ते रावी दरिया में देखने को मिला जहां पर एस पठानकोट दिलजिंदर सिंह ढिल्लो की रहनुमाई में थाना नरोड जमल सिंह की पुलिस द्वारा छापेमारी की गई जहां पर रात के अंधेरे में नजायज माइनिंग माइनिंग माफिया द्वारा की जा रही थी जिसके चलते पुलिस द्वारा मौके पर दो पोकलेन मशीन छह टिप्पर को काबू किया गया है जिन पर माइनिंग करने का मामला दर्ज किया गया है एसएसपी पठानकोट सिंह डिल्लो ने जानकारी देते हुए बताया कि उन्हें एक सूचना मिली थी रोड जमल सिंह थाने में पड़ते रावी दरिया के किनारे नजायज माइनिंग की जा रही है जिसके चलते मौके पर पहुंची पुलिस की ओर से दबिश दी गई जहां से पुलिस ने दो पोकलेन मशीन छह टिप्पर व चार लोगों को काबू किया है फिलहाल पुलिस की ओर से मामला दर्ज कर कार्रवाई शुरू कर दी गई है एसएसपी पठानकोट ने नजायज माइनिंग करने वालों को सख्त वार्निंग दी है कि अगर रात के अंधेरे में या दिन के उजाले में कोई नजायज माइनिंग करता पकड़ा गया तो उस पर सख्त कार्रवाई की जाएगी भारत नेट न्यूज ने ने सवाल आपका से राजेश भारद्वाज की खास रिपोर्ट देखो पठानकोट के दे नरोट जैमल सिंह एरिए जिथे रावी दरिया वग रहा ਰਾਵੀ ਦਰਿਆ ਦੇ ਨਾਲ ਨਾਲ ਕੈਚਮੈਂਟ ਏਰੀਆ ਦੇ ਵਿੱਚ ਸਾਨੂੰ ਸੂਚਨਾ ਪ੍ਰਾਪਤ ਹੋਈ ਸੀ ਕਿ ਉੱਥੇ ਵੱਡੀ ਪੱਧਰ ਤੇ ਉੱਤੇ ਜਿਹੜੀ ਹੈਗੀ ਐ ਲੀਗਲ ਮਾਈਨਿੰਗ ਹੋ ਰਹੀ ਆ ਰਾਤ ਦੇ ਹਨੇਰੇ ਦੇ ਵਿੱਚ ਜਿੱਥੇ ਪਠਾਨਕੋਟ ਪੁਲਿਸ ਨੇ ਇੱਕ ਸਪੈਸ਼ਲ ਆਪਰੇਸ਼ਨ ਦੇ ਤਹਿਤ ਜਿਹੜੀ ਹੈਗੀ ਆ ਉੱਥੇ ਰੇਡ ਕੰਡਕਟ ਕੀਤਾ ਉਸ ਰੇਡ ਦੇ ਦੌਰਾਨ ਉੱਥੋਂ ਜਿਹੜੀਆਂ ਹੈਗੀਆਂ ਆ ਦੋ ਹਾਈਡਰੌਲਿਕ ਹੈਵੀ ਡਿਊਟੀ ਪੋਕਲੇਨ ਮਸ਼ੀਨਸ ਜਿਹੜੀਆਂ ਕਿ ਲਗਾਤਾਰ ਆਪਣਾ ਕੰਮ ਕਰ ਰਹੀਆਂ ਸੀਗੀਆਂ ਔਰ ਇਸ ਤੋਂ ਇਲਾਵਾ 6 ਹਾਈਡਰੌਲਿਕ ਹੈਵੀ ਡਿਊਟੀ ਦੇ ਟਿਪਰਸ ਹੈਗੇ ਆ ਸੈਂਡਫਿਲਡ ਜਿਹੜੀ ਕਿ ਰੌ ਮਟੀਰੀਅਲ ਨਾਲ ਭਰੇ ਹੋਏ ਸੀਗੇ ਉੱਥੋਂ ਮੌਕੇ ਦੇ ਉੱਤੇ ਬਰਾਮਦ ਕੀਤੇ ਗਏ ਆ ਔਰ 4 ਉਹਨਾਂ ਦੇ ਜਿਹੜੇ ਹੈਗੇ ਆਪਰੇਟਰ ਜਿਹੜੇ ਕਿ ਇਲੀਗਲ ਮਾਈਨਿੰਗ ਕਰਾ ਰਹੇ ਸੀ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਮੌਕੇ ਤੋਂ ਗ੍ਰਿਫਤਾਰ ਕੀਤਾ ਗਿਆ ਇਹ ਜਿਹੜਾ ਏਰੀਆ ਹੈਗਾ ਆ ਇਹ ਪਿੰਡ ਪਾਟੀਆਂ ਕਰਕੇ ਹੈ ਉਹਦੇ ਜੂਰਿਸਡਿਕਸ਼ਨ ਚ ਪੈਂਦਾ ਹੈਗਾ ਉਸ ਜੂਰਿਸਡਿਕਸ਼ਨ ਦੇ ਵਿੱਚੋਂ ਜਿਹੜੀ ਹੈਗੀ ਆ ਅਰ ਰਾਤ ਜਿਹੜੀ ਮਾਈਨਿੰਗ ਡਿਪਾਰਟਮੈਂਟ ਨੂੰ ਬੁਲਾ ਕੇ ਮੈਜ਼ਰਮੈਂਟ ਕਰਾਈ ਗਈ ਹੈ ਉਹ ਕਾਫੀ ਵੱਡੀ ਤਦਾਦ ਦੇ ਵਿੱਚ ਔਰ ਕਾਫੀ ਵੱਡੇ ਏਰੀਆ ਦੇ ਵਿੱਚ ਇਲੀਗਲ ਮਾਈਨਿੰਗ ਜਿਹੜੀ ਆ ਉਹ ਹੋਣੀ ਉਹ ਪਾਈ ਗਈ ਆ ਸੋ ਇਸ ਵਾਰ ਇਹ ਅਸੀਂ ਆਪਣਾ ਮਾਈਨਿੰਗ ਐਕਟ ਦੇ ਤਹਿਤ ਦੋਸ਼ੀਆਂ ਨੂੰ ਗ੍ਰਿਫਤਾਰ ਕਰਕੇ